ये राम राम कही ना, हैं? तो बहुत भाग्यशाली है। और जेन राम राम ला सुन करके, वो के बार कही, तैं राम राम कहिबे, तो के बार? चार बार के राम राम भाई। ओम ईशानाय नमः स्वाहा, ओम इंद्राय नमः स्वाहा, ओम अग्नये नमः स्वाहा, ओम यमाय नमः स्वाहा। जीजा, का भूंजत हे? प्रसाद। ये दे पर आप मन देख सकत हे, ते प्रसाद भूंजत हे भाई, मतलब बनाए के तैयारी चलत हे। आमा डारा में। आमा डारा अउ पूजा में काम आए बर ओकर लकड़ी, आमा लकड़ी है ना। ये दे भैया, देख सुक्खा दे हे। आमा लकड़ी तोड़े ला हन संगवारी हो, ये दे। अउ आमा पत्ता के भी जरूरत पड़थे, वो तोड़े बर आहन। जय जोहार संगवारी हो, आज के नया ब्लॉग में आप मन के स्वागत हे। बर बिहाव तो झर गे, अउ आज सत्यनारायण महाराज के पूजा हर आय घर में, त पूजा के तैयारी चलत हे दे। आप मन देख सकत हे दे, हमर जीजा श्री यहाँ दे प्रसाद बनावत हे दे। जीजा, का भूंजत हे? प्रसाद। ये दे पर आप मन देख सकत हे दे, प्रसाद भूंजत हे भाई, मतलब बनाए के तैयारी चलत हे। कैसे लाड़ो? हाँ, हाँ, हाँ। ये दे हमर भैया मन हा, ये दे का करत हे जी? गुड़ ला तोड़त हे दे। प्रसाद। हाँ, प्रसाद में डाले बर। मिठास आही एकर से। हैं? अउ दो बइठे चेंदवा, ओई दे, ओई दे। वो मोर सारा हरा। यहाँ दे सब झन ह साग सब्जी। संगवारी हो, हमन का छिलत हव? लहसुन छिलत हन, आप मन देख सकत हो ये दे। नहीं, नहीं, लहसुन छिलत हव? हाँ, लहसुन छिलत हन। अ ते का करत हस, बिलवा भांचा? भांचा? ते का करत हस? ढेंठल धरे हस जी। ये दे, ढेंठल धरे ले। गिलास में धरे। गिलास में धरे। अरे, झन लहसुन ला खाथे भाई। ये दे, सब्जी उब्जी भी बनत हे भाई, ये दे, आलू पौला गे हे, अउ भांटा घलो पौला गे हे, प्याज घलो पौलाए रखाए हे। अउ ये दाई मन हे भाई, ये बइठे हे। ये दे, बूता करत हे भाई। चल भांचा ओती। चलो, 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 चलो। हाँ, मोर तुलसी मैया नहाए नहीं, एला धरे हव, ये दे, रोवत हे एकर मम्मी मन नहाए ल भेजत। जय तुलसी मैया की दे। बोल, ये काहे नहीं बोलत हे? ये गरम हे ना, प्रसाद हे। चल, यहीं डालना जी। उलट दे ना, उलट दे नहीं। का हो गे लाड़ो? काबर रोवत हस? डाल पूरा, हाँ। पूरा डाल। हाँ, हाँ, अच्छा भी बन। अब डालो ना। दोनों डाल थोड़ा थोड़ा। एतिया, एतिया। ये प्रसाद बनत बेटा। ये दे प्रसाद बनत हे जी। यहू डालना जी, यहू डाल। ये ओला, ओला ये में डाल, हाँ। प्रसाद बन के तैयार हो गे ये दे। ये दे संगवारी हो, देख सकत हो आप मन ह। कैसे भैया? प्रसाद बन के तैयार हो गे ना? का के काकी? ए, करत। का कथे ओला? जीजा? ये बनावत हते ना? पंचामृत गा। पंचामृत। हाँ, पंचामृत घलो बन के तैयार हो गे दे। मोगरा डला गे, गंगा जल डला गे ओमा, देखा ना? सब डल गे, है ना? अब पूजा बर पूड़ी सानत हे भाई। का सानत हस? का बनावत हस? पूड़ी। पूड़ी काकर बर? पूजा बर? पूजा बर। हाँ, जल्दी जल्दी हाथ चला बेटी, है? हाँ। हाँ। या, मोर देख तो का खात तुलसी हा। का चबलावत हे? का खात भगवान जाने भाई। ले तोप दे यार, प्रसाद ला। प्रसाद ला तोप दे ला। ये में गुड़ घलो डालत हे। पंचामृत बन के तैयार हो गे। भैया मन कहाँ जाथन? हमन हा आमा डारा बर। आमा डारा अउ पूजा में काम आए बर ओकर लकड़ी, आमा लकड़ी है ना? ये दे भैया, देख सुक्खा दे हे। हाँ। आमा लकड़ी तोड़े ला हन संगवारी हो ये दे, अउ आमा पत्ता के भी जरूरत पड़थे, उहू ल तोड़े बर आए हन। इमे ज्यादा पेड़ नहीं है यार, के पेड़ है बे? एक, दो, तीन, चार, हाथ संगवारी हो, अतना कन आमा पेड़ हे बे। पूरा, पूरा धान बोआत हे ना एती खेत खार में। हाँ, पूरा धान बोआत हे। हाँ रे, कई मस्त लगत जन्नत कस। ये ईटा भट्ठा हे संगवारी पास में। ईटा भट्ठा घलो हे ना? हाँ, ये दे ईटा भट्ठा संगवारी हो, देख ला पास में दे। जेला ईटा के जरूरत हे, तेन ईटा बर आ सकत हो, ले बर ये दे। चल बाबू। आमा तोड़बो। तहूँ आच रे। आमा तोड़बो। आमा? आमा नहीं फरे बाबू, लकड़ी तोड़े ला हन। आधा, आधा। सुक्खा सुक्खा होही तेला। ऊपर में चघबो त गिरे के डर हे ना। आमा पत्ता के तोरन बनात भैया हे रे। ये हरय आमा पेड़ के लकड़ी। हाँ, अउ महू हूँ। त गधा। ये पूजा बर रोटी बनावत हे, हाँ दे। पूड़ी। हे? आमा बीन के लाबे। ये हाँ दे, पूजा बर पूड़ी बनत हे बदे। पूजा चालू होगे संगवारी हो, देख लो वीडियो ला आप मन ह। रुमाल नीचे रख। रुमाल नीचे रख, मार देगा। रुमाल नीचे। अब नहीं है तुम्हें, अब हो गया तो काम। हाँ, चल, लगा, चल, लगा, चल, ठीक है। बाएं चूड़ी, देर चूड़ी पहुंच। सबके लगाए के दिन में। हाँ, खुद ही। ये हाथ लगा लो। हरि ओम विष्णु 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 नमः। प्राण परमात्मने श्री श्वेत बारह कव्याष्टाविंशतितमे कलिके कलिके संचरणे जम्बूद्वीपे भारतवर्षे भरतखंडे भारत देशांतर्गते महासमुद्र क्षेत्र विक्रम शके बौद्धावतार वर्तमान यथा नाम संवत्सरे, बोलो तो, हाँ? बोलो। सिद्धार्थी नाम संवत्सरे श्री संवत 2082 शक 1947 मासानाम मासोत्तमे पुण्य पवित्र चैत मासे शुभे कृष्ण पक्षे द्वादशी याम तिथौ चंद्रवार वासरे एवं गुण विशिष्टायाम शुभ पुण्य तिथौ सकल शास्त्र श्रुति स्मृति पुराणोक्त फल प्राप्ति कामः। अपन अपन नाम बोलो, गोत्र बोलो। का गोत्र है? हैं? एती के बताबे, एती के ना? हैं? बता दे। हाँ, अब ऐसे छोड़बे, ऐसे छोड़बे। हाँ। मम बोल। कायिक, वाचिक, मानसिक, ज्ञाताज्ञात, सर्व सुख संपत्ति, धन, पुत्र, लक्ष्मी, विद्या, ऐश्वर्य प्राप्ति नैमित्तिक श्री हरि ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि मोहन सुत उदय दुष्ट शुक्र ग्रह के सर्वविघ्न शांति करा भवन्तु। नमो ब्रह्मांड देवाय गोब्राह्मण हिताय च जगत हिताय कृष्णाय गोविंदाय नमो नमः। अरे रे रे रे, नाम परमेश्वर। ऐसे सब चीज। एक बार डुबाइस ना, ओमा छी, फिर डुबा, ओमा छी, ऐसे करना। एक बार के सब में मत पुरो ना गा। तो दोबारा तो डुबा रहे हैं। दही उही मकला सब निकला। दोबारा डुबा रहे हैं। हाँ, हाँ, फिर डुबा। हाँ। इसमें से मोर, मोर, मोर। सुन। तेन महाराज बता दे। ये ये हो ना, ये नहा दे। अब ये पानी में एला नहवा, ये नहा दे, अब एला नहवा, ऐसे के होगा, पूरा गिलास के ना। सब चीज बाहर। नहीं, एक बार के एक बार में एक ठन चीज। हाँ, हाँ, सब वो लोग नहीं करना है। समझ गए ना? पहले करना। गंगा जल पहली चीज। पहले गंगा जल पानी छीटे। पहले दूध छीट, दूध कौन आ रहा है? दूध छीट। हाँ, अब छीट, मैं छीट। छीट दूंगा। ऐसे, ओम कामधेनु समुत्पन्नम सर्वेषां जीवनम परम पावन यज्ञ हेतु च दुग्धस्य दानम समर्पयामि। हो गया? दे दो ना छीट। पहले में दो बार, हैं? हाँ, समझ गए ना? हाँ, समझ। और उसने करना है। ले, डाल दे हमें। डाला, डाल दे। ऐसे। बड़े समझा करना महाराज। मैंने समझा था, आखिर में समझ गया था आखिर। कम, कम, ठीक है, कम, कम। गंगा जल? गंगा जल, गंगा जल। अब गुड़ शक्कर नहीं लाया? गुड़ शक्कर? गुड़ शक्कर। मया पटुदीपेभ्यः वस्त्रं वस्त्रं समर्पयामि। मैं जाना। मालिकादि सुगंधानि मालत्यादि वै प्रभु। मया एतानि पूजार्थं पुष्पाणि अहं प्रतिगृह्यतां पुष्पं समर्पयामि। दीदी, दीदी, दे दो। ताम्बूलं समर्पयामि। घुमा दे। ओम चंद्रमा मंथो जातः, चक्षुः सूर्यो अजायत, श्रोत्रादवाक् प्राणश्च मुखादग्निरजायत, प्राण ऋतुः सर्वनाम, तेषां ते विद्मा आहुति परं धाम, एकं दीपं दर्शयामि। नहीं, कुछ नहीं। अनंत पुण्य तथा शांति दक्षिणा समर्पयामि। चावल रखो, पूरा रखो, हाथ जोड़ो। चावल रखो, पूरा हाथ जोड़ो। हरि ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव कार्येषु सर्वदा। सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। स्वामी की जय। अच्छा। ठाकुर महाराज आए वहाँ। इसमें क्या हाथ में से रखिए, रखिए, रखिए। ये हाथ में सर मार, मार, ये हाथ में सर, ये हाथ में। अच्छा। पानी ले सर। लोटा पानी। पानी है, लोटा है क्या, लोटा? लोटा घलो महाराज। ओम स्थाने भित्वा काली, सज्जनाधन, ओम स्थाने भित्वा काली, भगवान के आचरण पूछते हैं, आचरण पूछते हैं। हाथ के अंदर सुनना। ऐसे रखो, तो हाथ ऐसे रखो, घूम कर दे। ले भाई, चल, वो गिलास में डाल, गिलास में डाल। हाँ, हाँ, हाँ। ले भाई, वो गिलास में डाल। गिलास में डालो। ऐसे करना। पापड़ लगा। और पापड़ दे, ऐसे धर दे, दो हजार फटाफट लगा। डाल दे, डाल दे, डाल दे। हाँ, दे। माली नंबर वो गिलास नंबर। एला घर द्वार में हाँ, तो पूछ ले। ले जा। एक जगह में ठीक भगवान में। हाँ? ले, ले, तो सब। मोटा बांध, मोटा बांध। तो भगवान के जेन कथा है, बिना आड़ के बिना बहाना नहीं हो, कुछ न कुछ माध्यम लगे रहे। तो बताइए, कलयुग है। तो ये बात कथा नहीं, मुहूर्त नहीं ना। तो कलयुग में 28वाँ कलयुग चलत हे। कौन सा चलत हे? 28वाँ कलयुग। अब कलयुग में लगे 5126 साल होय और 4,32,000 की उम्र हे। अब ना जाने हम 4,32,000 ला छोड़ 5000 में कई बार जन्म लेकर आबो नहीं, हम कोई ठिकाना नहीं है। हर बताना कि हर इंसान ह 84 लाख योनि भुगत मान करे के बाद में मनुष्य योनि में आथे। अभी मनुष्य योनि में आए हैं, बाद में हमला हाथी, घोड़ा, गधा, कुत्ता, बिल्ली बने लगही, कीड़ा मकोड़ा बने लगही। जेन अच्छा कर्म करी ना, वो मनुष्य योनि में आथे। ये कारण मनुष्य ने बताया है। अच्छा, ये आगी हम छुबो तो जानथन जलबो कहिके? और जहर खाबो तो जानथन ना? मगर आदमी जानबूझ के काम ला करत हे। हाँ, तो मनुष्य योनि सचेत योनि, अच्छा कर्म करो, हाँ, दूसरों की भलाई करो, तब मनुष्य योनि लेकर के आओ। तो बताइए कि मनुष्य मन के जेन दुख हे, कौन प्रकार से दूर होही? ये चिंता कौन मन ला? संत मन ला। हमन दुख पावत हन, पर चिंता संत मन ला। जबकि संत मन के कोई रिश्तेदार परिवार नहीं है, और हमन के सबके परिवार है नहीं। हमन ज्यादा ज्यादा अपने परिवार की चिंता करथन, अब पड़ोसी के नहीं करन, पड़ोसी खाए कि नहीं खाए। एक दिन पड़ोसी में तो गए ना पूछे बर खाए कि नहीं खाए, हैं? नहीं पूछे, हैं? और संत मन सबके ध्यान रखते हैं। तो बताइए, सूत जी महाराज आप पहुंचे और सूत जी महाराज आवत देख करके सब ऋषिगण अपन अपन जगह से उठ करके सूत जी महाराज के स्वागत करे। नियम ये बताया है कि कोई भी प्राणी कखरो घर जाए तो पहले दरवाजे में आवाज देना चाहिए। अब बिना आवाज दे कखरो घर जाना नहीं चाहिए। पहले आवाज दो, आवाज सुन करके घर वाले ला वहां पर आना चाहिए। कहाँ पर? दरवाजा में। और दरवाजा में आ करके मान सम्मान के साथ लेकर के बैठाना चाहिए। देखा अगर जैसे बैठे की व्यवस्था है, कुर्सी टेबल या बोरा वोरा जो भी है, बैठा, और बैठाते एक गिलास पानी देना चाहिए। पहले नियम रहिस हे कि कखरो घर सगा पन आवे नहीं, तो लोटा में पानी लेकर के मढ़ावय। मढ़ावय नहीं? हाँ। अब के मन नहीं मढ़ावय। मढ़ाथे कोनो? हो गया, लोटा के जमाना है। तो बैठाई, अब बिना कहे बोले चाय दे दो, अगला दिन पिए चाहे मत पिए। बिना कहे बोले भोजन बना दो। अच्छा, कोई कहे ना, भात रांधत होगा, खाबे, नहीं खाऊं कह दिही। देख लेबे। भात बनावत हंव, खाबे, ऐसे कहिबे ना, नहीं खाऊं कही, अब तुम्हारा कोई भूख। तो बिना कहे बोले भोजन दे देना चाहिए। काबर कि ना जाने किस भेष में नारायण आ जाए। भगवान के रूप में कोई जानने वाला नहीं है। एकर बाद में बोली, महाराज, अभी जेन तोर आगमन है, सुंदर समय में हो है। जैसे कि नदी में बाढ़ आए है और कोई प्राणी बीच धार में डूबे बर तैयार है और सहारा खोजथे, मैं काकर सहारा से बच जाऊं। तो नदी में पानी बाढ़ आथे तो सहारा का चाहथे गा? का सहारा में से ऊपर ऊपर जाथन? नाव। डोंगा। नाव के ना? हाँ, तो जे तोर आगमन सुंदर नाव के बतर होय है। तो बोले, कौन से दुख है? कलयुग आने वाला है, तो दुखी है। तो बोलते हैं कि ठीक है, नाव हा 10 झन, 20 झन बैठा के उपार उपार कर देते हैं, और हमन के लिए पर उपार नहीं कर सकन। तो लकड़ी बने कि हमन बने हैं? लकड़ी। डोंगा हा लकड़ी बनथे ना, हाँ। और वो सूखा लकड़ी के, हैं, सूखा लकड़ी में गुण है, बता दे। है नहीं? बोले, ठीक है, सबसे सरल उपाय है सत्यनारायण की कथा। तो महाराज की कथा कब और कैसे ढंग के करे जाथे, उस समय ना कोई नहीं सुनिस हे कि सत्यनारायण की कथा कैसे होथे। तो बताइए कि एक समय नारद जी घूमत घूमत सबके घर में आइस और सबके घर में आकर के सर्वे करिस। का के सर्वे करथे? सुख और दुख के। तो मनुष्य मन के लिए नियम ये बताए है कि जैसे प्रातः काल होथे ना, तो राम राम करथो नहीं? करथे कि नहीं करथो, पूछा था। हाँ। अच्छा, राम राम कहूँ करथे? जे राम राम कही ना, हैं, वो बहुत भाग्यशाली है। और जेन राम राम ला सुन करके वो के बार कही, तैं राम राम कहिबे, तो क्या बार चार बार के राम राम भाई, राम राम। तो पुण्य कोनो ज्यादा मिलही? चार बार बोली तो। चार बार काबर मिलही? बोलवावत तेला मिलही। दू वाले ला, है ना? तैं राम राम बोलवाथे तो बोलत हे, हाँ, हाँ। तो बोलवाथे ना, तो ज्यादा पुण्य मिलथे। अच्छा। ये कारण पहले से बोल देता हूँ, राम राम भाई। तो बोले, ठीक है। नारद जी देखा जाए ना, हर आदमी दुख से दुखी, बाप बेटा दुखी, बेटा बाप से दुखी, सास बहू दुखी, भाई भाई दुखी, पड़ोसी पड़ोसी दुखी। जे सबसे कहीं हीन में कहे, वो शरीर से दुखी है। आज तक कोई ऐसे नहीं कि मैं हाँ डॉक्टर के पास नहीं गया। ओम ईशानाय नमः स्वाहा। ओम इंद्राय नमः स्वाहा। ओम अग्नये नमः स्वाहा। ओम यमाय नमः स्वाहा। ओम ध्रुवाय नमः स्वाहा। ओम अध्रुवाय नमः स्वाहा। ओम अदब्ये नमः स्वाहा। ओम अनिलाय नमः स्वाहा। ओम अदाय नमः स्वाहा। ओम एकपदे नमः स्वाहा। ओम मेरुगृध्नाय नमः स्वाहा। ओम विरूपाक्षाय नमः स्वाहा। ओम रजताय नमः स्वाहा। ओम रक्ताय नमः स्वाहा। ओम सुरेश्वराय नमः स्वाहा। ओम सवित्रे नमः स्वाहा। ओम जयंताय नमः स्वाहा। ओम पिनाकिने नमः स्वाहा। ओम रुद्राय नमः स्वाहा। ओम सुकालाय नमः स्वाहा। ओम नृसिंहाय नमः स्वाहा। ओम सुद्राय नमः स्वाहा। ओम कश्यपाय नमः स्वाहा। ओम अत्रेय नमः स्वाहा। ओम भारद्वाजाय नमः स्वाहा। ओम विश्वामित्राय नमः स्वाहा। ओम गौतमाय नमः स्वाहा। ओम जमदग्न्ये नमः स्वाहा। ओम वशिष्ठाय नमः स्वाहा। ओम अनंताय नमः स्वाहा। वासुके नमः। द्विज को दरस दिया, बोलो ब्राह्मण बन के कंचन महर किया। जय लक्ष्मी रमना, दुर्बल भील कठारी, जिन पर कृपा करी, जिन पर कृपा करी, चंद्रचूड़ का राजा, उनकी विपत्ति हरी। जय लक्ष्मी रमना, श्रद्धा तुज दीनी, सो फल भोग्यो प्रभु जी, सो फल भोग्यो प्रभु जी, तेरस तुज कीनी। जय लक्ष्मी रमना, भाव भक्त के कारण, किंचन रूप धरो, किंचन रूप। दरवाजा सब खुल गया। सब। अगरबत्ती ले मेर खोज ले। आरती घुमाई। हाँ, आरती घुमाई थी। जय शक्ति मैया की जय।